विनायक कारभारी डावे साडे, हमार बारेर गामेती आई कविजन मंडळ, ओसेच हमार सोळाई भाई सगा छ, ये दुखेरे माई सामील वेरे असा आयोजको। आपण से हमार मधुकर मामा जायन 4 दन वेगे, सवारेर पाचवी, आजेर नामदान, सवारेर अन्नदान। ओ निमतेती ओनूर सुपुत्र ई भगवानेर नामेर दान करे लगाय। हानु तो वेन न चाय वाटा, पण खुदा की या लाठी आवाज नहीं देती। वा, वा, वा। भगवानेर माया, भगवानेर चोच, ई केनीच कळनाईनी। कारण आज ज्यादा म ज्यादा 10 ते 12 दन वेच, ये घरे माईती म भजन करन गो। हा। पूजार प्रोग्राम र। जना हमेती खूब मीठो दाग बोलो, से वात बरोबर छ। पण जे आले देवाजीच्या मना ते कोणाचे चालेना, वो तो चालेनी। आपण बेटे जकोळ से, बोलरे जकोळ, कना काई वेजा एर गॅरंटी छेनी, छेनी, भर मनक्यारो भरोसो छेनी। कारण अन संत महात्मा ईच वात केन चले गे। वा, वा, वा। ये जगेरे माई, हा, सेच जलमेन आय जकोळ मरेवाळ छ। जना जलमेन मेलो भगवान, जना मोत लग दिनो। वा, वा। सबतेरे माई काई लेन आय छा आपण मोत। मोत लेन आय छा। हा, वा। हा। जना जलमेन आयो, जनाच मोत लखागी। यम शंका छेनी, पण तरा तरार मोत छ। कोई ऍक्सिडेंट मररे, कोई अटॅकेती मररे, कोई फाशी खान मररे। फाशी खान मररे। अन कोई बाजर सुते वेरे, हमारा अरविंद महाराज को आपणे। हा। रोजेर मोत मांगरे, पण मोत देरो कोनी भगवान। वा, वा, वा। आंगेर जलमेर काईतरी घडामोड छ वो। हा। कारण हमारो मामा, हमार भाईरो ससरो, मधुकर देवसिंग जाधव, ओरो जन्मगाम छ रामगाम। दी भाई र शंकर आणि ऊ। तीन भाई र। तीन भाई र, हा। एक शंकर कत भामराजान र। एक रामगामेन, एक आत। हे आता आता ये गामेर लोक हम लारेर म्हणा हमेन चहा पाणी लेगेलो, जना के की माटी, ओनूर जुनो घर परती र, बाजूरे माई देवळे कना। आणि हे एवढी आवगे हम वाया करन लेगे हमार छोरी जना। हा। न वे चावाडो जकोळ वात वेगी, कारण भगवानेन आपण हीच मागणी मांगेवाळा छा की हमारा ये घरे माईती, ये जाधव परिवारे माईती, एक जीव आत्मा तमारे ताणो आयो, वो जीव आत्मान रेगे वे जकोळ पुरे काम करेरे वास पुनर्जन्म मानवेरो द, आतरीच मागणी मांगेवाळा छा भजनेवाळा हम से, अन हमार के परती देवाळो छेनी। पण माय बापो संतेर पुरावा छ। कोण दिवस येतो कैसा कोण जाणितो, गॅरंटी मनक्यार छेनी करन। हो, येन आवाज दो। कृष्ण भगवान की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, संत तपस्वी कनीराम जी महाराज की। दत्ता देवा दत्ता दत्ता। दत्ता रे देवा दत्ता दत्ता हो। ए दत्ता रे देवा दत्ता दत्ता रे। दत्ता रे देवा दत्ता दत्ता रे। ए देवा दत्ता दत्ता रे, अनुसया माता। अनुसया माता रे, सरुची पिता। दत्ता हो देवा दत्ता दत्ता रे। दत्ता रे देवा दत्ता दत्ता हो। हो, हो, हो। भगवान गुरु महात्मा परमेश्वर सेरो माहेर घर माहुरगड छ। प्रार्थना कीदे जगद्गुरु सेवालाल महाराजेन। दीट केरे माई आवाज दा। प्रभु, हमारे माई भेद काढन जते ताणू, फेकेसी जते ताणू हमारे माई प्रेम आईनी, वते ताणू हमार जीवन आप सफल वेनी, सफल। संतेर पुरावा छ खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे। वा, वा, वा। बाबा, हा। इष्टेर सोबत आईनी आपणेन अरविंद महाराज को 1 रुपया वाटे छूटच। हाव नी। फक्त सोबत आवच प्रेम। प्रेम। ई मनक्या रामगामेती अताणी प्रेम दिनो। हा। अन शून्य माईती विश्व तयार। विश्व तयार कीदो, चार छोरी एक बेटा। ओ बेटार वाया वदाणा, छोरीर वाया वदाणा, अन हम पूजा परती जाय रे बाद दी चार जणन भेट वी, बेटो छे चश्मा आळे। ओंदुरो समधी छ। अन हमारोई समधी छ। वा, वा। बाबा, हमारे वर भेट वी कद को तो महाराज म परबाती को कला को पूजा पा। तमारा भजन रे करन हमेन पतो लागो हमार समधी कर। पण अरे वा, वा। एक वात पूछू मा। हा। कमीत कमी छो समधीरो समधी छू कला एकलो। हा। पण ये समधी सरीको समधी मळेनी, समधी। मळे। लेगी लेगी रे, पिला मोरेरो समेळी वटा लेगी। ए बाबा। पिला मोरेरो समेळी वटा लेगी। ए वटा लेगी रे, पिला मोरेरो समेळी वटा लेगी। लेगी रे, पिला मोरेरो समेळी वटा लेगी। से वात बरोबर रे रे बात, लेगी लेगी रे पिला मोरेरो संभेळी वटा लेगी। वा, वा। पत्तो कोनी लागे तिनी, पत्तो लागे कोनी? धन काळ रूपी तो आयो विमान लेला। आयो देव गामेला, बापू सुतो देवा। हाथी कागी रे, पिला मोरेरो समेळी वटा लेगी। लेगी रे, पिला मोरेरो समेळी वटा लेगी। ए काशी आई बापूना, दाग पडो देला। ए वा भाई वा। हाक मारो जमाईना वरुणा वाळो दाना। जरा बोलो रे। पिला मोरेरो समेळी वटा लेगी रे। लेगी रे। पिला मोरेरो समेळी वटा लेगी रे। आपुल्या हिताशे जो जागता धन्य माता पिता तयाचिया। हा। बाबो, भरोसो छेनी ये मनक्या मर जाय करन। खातो पीतो मनक्या, घर संसारे सजारे वाळो मनक्या, हा। ये परपंचेन सुखी रखाडे वाळो मनक्या। मनक्या। बेटी जमाई सुद्धा सुखी रखाडो। हा। अब हमेन मालम छ हमार गामे मोर छोरी छ। बाबो, हा। हमार लोकरवाडी छोरी छ। अरे वा। कवडाई कार्य मोटो जरी वेजाय, कमी जादा जरी वेजाय, तरी समाळन लेवाळो मनक्या, समाळन लेवाळो मनक्या। वो मनक्यान रातेर 1 वाजता खासी आई, खासी। हा। फक्त निमत खासीरो। वा, वा। अन खासोन खासतानी बार आयो। हा। ये जागे पर जत आपलो यूट्यूब चॅनल चालू छ, ये जागे पर वरुडावाळो जमाई आणि ओर साळो। हा। दोई वेन सुते वेरे ते। वा, वा, वा। अन वोन हाक मारो। छोरान केरो छ, बला तारे याडीना बोलू तू दीवाना बोला। दुःख वेरो छातीमा असो वाटो मनेना। घेर लेगो रे। एक मारो जमाई न छोरा न बेटा, तार याडीती दी शब्द बोलेर छ, छाता दुखरो छाता। वा, वा, वा। छातामा कसो तरी वाटरो छ रे बेटा, दर्शक बोलले तर दर्शक। बोलले। अब वो मनक्या खाय पिये वाळो निंदे माईती उठो, निंदे माई लोक काई केवाळ छ। काई केवाळ। सुतो जो हा। ये रोज रोज करा। वा, वा, वा। ठसको लागो विया। घोडिया भरोच पाणी पीला। हा। अनु का बोलरो छी? काई कोनी। हा। मन कसो तरी छातारे माई दुःख वाटरोच के लागो, मन दवाखानो करणू लागच। वा रे वा वा। पण हा, वेळ कमी छ, वेळ। कमी छ। वेळ कमी छ करतानी स्वतः हातेती लगवीन गो, लगवीन जातानी पाणी पीदो, पाणी पीरे बाद। हाव। हातेरे माई तमाकू लेन घोटन मुंडेम घालोन परत रेगो, परत। खुदा की औलादी आवाज नहीं देती। हा। भगवानेर चोट पड़गी, मालम छेनी, मालम। कोण केना की आपण मरगो। हा। चलो गो। चलो गो। खबर छेनी छोरीना। लेगे आटो करना। ए, बोल, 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 बोल। अरे, अरे, शेरेना, जीव चलगो वो जना। आधी वाटत जीव चलगो। धारो धारा रोवा पीना डालो करना। मरणो ई जीवेरो। हा। हाकेरो जरा मरणो छ। वा, वा, वा। बाबा, हा। जलमणो वधार छ, वधार। मरणो नगदेम छ। हा। मरण नगदीम छ, नगदीमा। वा, वा। आस मोत केन आवच। आवनी। आवनी। केनी त्रास छेनी, केनी तकलीफ दिनो कोनी, कोनी। केनी आगाऊ शब्देती बोलो कोनी, खाय पियाळो मनक्या रे रे भात। पण चारी छोरीन पत्तो छेनी, चारी छोरीन पत्तो। याटेम घालन लेगे, ये आंगा गाम छ, लोणी करन, लोणी ताणू कोनी गो, आता झटको आगो, पण छाती किती दाबदूब करन कशी मुंडो पाडो। वा, वा, वा। पण जातू जातू जमाईन एक वात केगो। केगो। बेटा, मोटो छी। हा। जरी तोन खराब वाटरो, पण मन जे चीजेर गरज छ, ऊ चीज मन दे दा। वा रे वा। म चालो, म। चालो। बेनदारी डावले मा, रोवार मारो मोगी बिदारिया। अंबाया बली री सुगी चली गिरे वीरा। जूरत मनिया है। उतारे आंगणिया रे। डग, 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 डग रोवा। हमार बोडी मार बापेर घरच काही कमी जास्त जर वेगो तो मन अंगाडी मार बाप फोन करच, मोट छु। मन फोन करच तम तू मन गाडी बसारन लेजारे छो। हा। हनु का? वा, वा। जमाईरो फोन आवगो, बाजूरे घर फोन आवगो। हा। अन निरोप देरे छा। करला तयारी, मारी वारसा बेटा। काळरूपी देव न मार दिनो जोडा। बोल बाबू, बोल, बोल, बोल। एकलो पडगो रो बेटा ए। अंबाया बली रे सुगी मारो। कोनी अवतारे। गाडी बेटी गाडी पर। वसोज निरोप हमार लोकरवाडी छोरीन गो। बाबो दी भेना चोवडी। हा, हा। आंकी माई आसुरी धार। हा। मार बापे घरे दर्शक कमी जादा जर वेगो भाई भोजाई। हा। तो अरे वा। मन निरोप द्यायचो। कार्य वेनी। हाव, हाव। जमाई तो होतच छ। हाव। मन का जबरीती लेजारेच करन। हाव रे। आखिर मायेती। हा, हा, हा। बोल बाबू, बोल, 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 बोल। सका या बात, एकलो छोरा छ। हा। एकलो छोरा छ। वा, वा। अन वो छोरान आसरो छेनी। हा, हा। एकच छ। हा, बा। भाई, चारी भेन वेती जकोण चली गी। हा, बरं। पारेर गाम छ। हा, बा। काका, हा। दोई वडी दी छ। हा, दी वडी। अन ऊ एकलो आता ये नवाडे गामे, नवाडे गामे। बापेर हिम्मतेती बाप शेती लीधो, घर बांधो, से वात बरोबर कर लीधो, ऊ बाप निकळ गो, ऊ बाप निकळ गो। काई रेगो आता? हा। करतानी। हा। छोरा वोरो रोवा मारे विचारा। हा, हा, हा। बापू तारो आधार। ए बोला, बोला, बोला। छोड गो मारो घर दार रा, बेन तारे डावाले बारो, बारे, बारो, बोले, रे, रा, रे। हमारे आवली, रे, बारो, बाके, रा, रे, रा, रे। बारा जुड़ा गो, दारू, आगली, रे। असे तरेती एनु कार्य वेगो। हा। जना चारी भेन एक जागा वेगी, ढावलेम रोयेन लगी भगवान। हा, हा। ए वीरा, एकलो छी। हा। एकच भाई, चार भेन। चार भेन। डग, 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 डग रोव। हा, रोरी छ रा। ये आंगणो आज। हा, सुनो। ये मंडपेरे माई। हा, बापू दिसे। आज भी हो देखरी छ। हा। आवडा नौजवान बाप। हा, वोर मूर्ती दिसे। छातीन माती देवाळो बाप। हा, रे। छोरीन दर्शक जर धक्को लागो सासरवाडीन। हाव, हाव। हा। वो तो धसन जायवाळो बाप। हा, जना को आपण कोईतरी महाराज। हाव। फटफटीन किक मारो की निकळो। हाव, हाव। आंगे पाचेर विचार करेनी बाप। हाव, हाव। कळजे माईती जीवडा दिनोच आंगेर घर। हाव, हाव। हा? हावनी। आणि ई बाप छेनी, ई बाप छेनी। जय देवी रे, आमा चोरी करा दीदी। अरे वा, वा। एक भाई चार बेना एक जागा रीदी। ए बोल भाई बोल। तू आता झालाली धोया जायरा। ए आगा रे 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 जागा गो रे रे बारो गो रे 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 रे। आंबा रे रे आलो रे रे बारो के रे रे रे। छेनी आप डबल मळेनी। मळेनी, मळेनी। बाबा, मनक्या मरगो तीन दन खाल दे नाम भुलागो ना? हा, भुलागो। फक्त ओनून चारी पाची भाईन आठवण रेवाळ छ, भाई बंदेन आठवण रेवाळ छ। वा, वा, वा। हा? हा, वा। आपण काई करेवाळ छा? हा। आपण फक्त अतरा केन जारे छा छोरान की बेटा। हो। जसो तार बाप, हा, ये भेनेन आसरो दिनो, हा, वा, वा। ये भेनेती मिठो दाख रिदो, अरे बाबा। जमाईती मिठो दाख रिदो, हा, वा। समधी सगा सळेरे माई आचो रिदो। हा, वा, वा। जूत, जूत, जूत। हा, तू रे। अब लार वेगो तो कळ वेगो लारे छोड दे। छोड दे। अन बापेर दन निकळ गे। हा, वा। बाप जसो खादो पिदो विया, हा, वा, तरी, हा, मल मसळ रिदो, मल मिसळ। अरे। कारण मेरे भाइयो, कारण केर छे या छोराना। हा। चार भेना छा। हा। ये चार भेनन म्हणजे बापेर काहीच ना हरदम। हा, हा। कोनी भा मार भाई? हा। अन जग बी केणु की नवाडो मनक्या आता आयो बापे सरीको छोरा रिदो। हा, हा। अतराच मांगणी मांगेर छ, हा। हीच वात केताणी आपण सेवेन जायवाळ छा। वा, वा, वा। कारण वेगो काई? 2 मिनिट से गए। हा, करतानी मेरे भाइयो, कोण दिवस येतो कैसा कोण जाणितो, मनक्या एक दन आतेती जायवाळो छ, जाय। धीरे धीरे गाडी ना चला रे सेवालाल, पुढे तारे बिनावाली रा। ए वा, वा, वा। झोको झोको गाडी ना चला रे बोला रे। सेवालाल महाराज। हा। ये दुखेरे माई जादे परिवार छ। हा। आणि एकलो छोरा वनवासी ये गामेम छ ये। हा। गामेम। करतानी धीरे धीरे गाडीन चला रे सेवालाल, तारे बिना कुणू वाली। वाली छ। ये जगेन तारे बिना गोरमाटी तो देवत छेनी। छेनी, छेनी। सेवा भाया सरीको देव छेनी। हा। संत महात्मा के सात समुद्रेर पर मलाल छेनी, गोरमाटी सेवा भाया आणि जगदंबा सरीको देव। देव छेनी। देव। इतर समाजेम छ काई हानू? हा, कोनी। इतर समाजेम बेसतानी, हा, कोई भाई सगा सेण एक जाग बेसच काई? बा। कना तेरवी न कना तिसरो दन वे जाच पतो लागेनी। पतो लागे। हमार समाज अतरा भोळो छ भिया। हा, खूब हानू भोळो छ रे। खूबच भोळो छ। हा। दुर्गा देवी आवगी। हा, हा। की वनूर पंगत कराचा। पंगत कराचा। हा, शिवरात्री मिना आवगो ती वो जटावाळे पंगत। हा। असे वाना वानार पंगत कराचा। हा। गणपत्या टाइमेन गणपत्यार पंगत। हा, हा, हा। पण एखादी इतर समाज आपले सेवाभाया चाला पंगत करत हाव करन को काई? कोनी, कोनी। कना किदे काई? कोनी। करन आपण लोक भोळे छा। हा, हा। आपण ढेर सेवा तेती समजदार छा। हा, बरं। पण भोळे छा, आपले समाजेर आपण टीका कोनी कर रे। हा। टीका करत छेनी। छेनी, छेनी। पण एखादी विचार करा, आपले समाजेर देवेर एखादी कोई केच काई, चाला तुमची देवाची पंगत करतो कर? केनी कोई। जेवण करायला चाला। पछ वनूर सातबारा आपले देवेर नाम छेनी। आपले सातबारा 33 कोटी देवेरो नाम। वा, वा। करन भोळे छा, करन भोळे छा। धीरे धीरे गाडीन चला रे बाबा। गाडीन चला रे बाबा। मेले सारू करले मामा। थोडा दान जागा कुछ। तारे बिना गोरावर। गाडीन चला रे करन माय बाप हो, हा, जास्त काय बोलावे लोभ असावा। लोभ असावा। बलवा कनेशी आवगो, कपडा खेचे रांगा आपण छेनी। आगाऊ न करणू। हा। आजो, आजो निदय भजने बा। आजो बायो बाया, बाया ओ बरबर रे, बाजायो एका तारे आए बा। अरे, वेगी गदयल तो नाही आणू। लागो बायो बाया, बाया ओ बिबारो छोरा, बाजायो ना तारा आए बा। वेळा वेगी गवळा रे। सेवा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सगळे।